अगर रउआ चाहतानी कि कम कैपिटल में बड़ा प्रॉफिट होखे तो एकरा खातिर फ्यूचर ऑप्शन में ट्रेडिंग कईल जाला। ऑप्शन में लेकिन पैसा काहे उड़ जाला, लॉस हो जाला, एकरा बारे में हम आज रउआ सबके बताएं। फ्यूचर एंड ऑप्शन ट्रेडिंग एडवांस लेवल प्रो गाइड। हमेशा ऑप्शन में पैसा लॉस हो जाला, यही के हम बताओ तनी, और ई वीडियो रउआ सब खातिर एकदम गेम चेंजर हुई। अगर ये रउआ समझ लें कि फ्यूचर ऑप्शन में ट्रेडिंग कैसे कईल जाला तो एक वीडियो के बढ़िया से देखी। हम साथियों राउर स्वागत बा एडवांस ट्रेडिंग सीरीज में। आज हम बात करम फ्यूचर एंड ऑप्शन के प्रोफेशनल लेवल पर। ये वीडियो बिगिनर खातिर नहीं है। अगर रउआ बेसिक जानत बानी तो अंत तक जरूर देखी, और ये वीडियो में हम आप सबके फ्यूचर एंड ऑप्शन के बारे में बताएं कि फ्यूचर एंड ऑप्शन में कैसे प्रॉफिट होला, कैसे ट्रेडिंग कईल जाला, कैसे स्टॉप लॉस लगावल जाला, कैसे टारगेट सेट कईल जाला। ऐसे ये वीडियो के अंत तक रउआ सब जरूर देखी, और ये वीडियो में हम आप सबके फ्यूचर एंड ऑप्शन के हर एक लेवल के बात करम और बताएं। फ्यूचर ट्रेडिंग का होला, पहले रउआ ई समझी। फ्यूचर ट्रेडिंग के मतलब ई होला कि आज दाम तय भइल और सौदा भविष्य में होला। मान ली आज निफ्टी 25,000 पर चलता, एक महीना बाद अगर निफ्टी ऊपर जाई तो रउआ फ्यूचर बाई करी। अगर मान ली कि रउआ एक महीना के बाद निफ्टी नीचे जाई, फ्यूचर के ऑप्शन के सेल करी। अगर प्राइस ऊपर गई तो रउआ प्रॉफिट हुई, अगर निफ्टी 25,000 से नीचे जाई तो रउआ लॉस हुई। यह फ्यूचर एंड फ्यूचर कहाला। फ्यूचर में लॉस अनलिमिटेड होला। इसे अपन रिस्क और रिवार्ड के पहले समझ ली, ओकरा बाद फ्यूचर बाई करी। फ्यूचर ट्रेडिंग बहुत रिस्की ट्रेडिंग है, यह फ्यूचर ट्रेडिंग कहाला। ऑप्शन ट्रेडिंग का होला, अब हम एकरा बारे में रउआ सबन के बतलावत तनी। ऑप्शन के मतलब अधिकार, जबरदस्ती नहीं। ऑप्शन में दो चीज होला, एक कॉल ऑप्शन और दूसर का पुट ऑप्शन। पहले रउआ सबन के हम कॉल ऑप्शन समझावतनी। कॉल ऑप्शन तब खरीदल जाला जब मार्केट ऊपर जाला। एग्जाम्पल के तरीका, जैसे कि मान ली कि निफ्टी मान ली कि 25,000 पर चलता तो हम कॉल बाई करम। अगर मार्केट ऊपर जाई तो प्रॉफिट हुई, अगर मार्केट नीचे जाई तो प्रीमियम लॉस हुई। लॉस एकरा में लिमिटेड होला और प्रॉफिट अनलिमिटेड होला। यह कॉल ऑप्शन के परिभाषा बा। दूसर का ई चीज समझी, पुट ऑप्शन। पुट ऑप्शन तब खरीदल जाला कि लागता कि मार्केट अब नीचे जाई। मार्केट नीचे जाई तो पुट ऑप्शन खरीदल जाला, तो नीचे जाई तो प्रॉफिट हुई, अगर मार्केट ऊपर जाई तो लॉस हुई। यही से पुट ऑप्शन खरीदल जाला। एहू में बहुते बड़का रिस्क बा। एहू में लॉस लिमिटेड होला, जितना रउआ पुट के प्रीमियम दिले हो उतने लॉस हुई, और प्रॉफिट हुई तो प्रॉफिट अनलिमिटेड हुई पुट ऑप्शन में। यही से फ्यूचर ऑप्शन में अनलिमिटेड लॉस और अनलिमिटेड प्रॉफिट होला। ऑप्शन बाइंग में दो लोग होलन, एक ऑप्शन बायर और दूसरा का ऑप्शन सेलर। ऑप्शन बायर के रिस्क लिमिटेड रहेला। मान लीजिए कि 25,000 पर निफ्टी चलता, ओकर प्रीमियम 25,000 के एट द मनी के प्रीमियम 100 रुपया बा, तो ओकर ऑप्शन बायर के लॉस मिनिमम 100 रुपया हुई। और ऑप्शन दूसर का होलन एकरा में ऑप्शन सेलर। ऑप्शन सेलर अगर 25,000 के कॉल सेल करता तो ओकर प्रॉफिट लिमिटेड हुई, लेकिन लॉस अनलिमिटेड होला। यही से एक्यूरेसी जरूरी बा। दूसर का ऑप्शन सेलर के प्रॉफिट लिमिटेड होला, माने ओकरा के जितना प्रीमियम मिली, ऑप्शन बायर के प्रीमियम जितना मिली उतने ऑप्शन सेलर के प्रॉफिट होला। रिस्क अनलिमिटेड होला। ऑप्शन सेलर के रिस्क एकदम अनलिमिटेड होला, कैपिटल एकरा में ज्यादा लगेला। बिगिनर सेलर मत बनी। अगर अभी नया नया सीखतनी तो सेलिंग के काम मत करी। इम्पोर्टेंट ऑप्शन टर्म ई होला कि ऑप्शन बिना समझ के जुआ बन जाला। प्रीमियम, स्ट्राइक प्राइस, लॉट साइज, एक्सपायरी, आईटीएम, एटीएम, ओटीएम, एक्सपायरी के दिन सबसे खतरनाक होला। यही से ऑप्शन में बहुत सोच समझ के, बिना सीखले, बिना जानकारी लिहले ऑप्शन ट्रेडिंग खतरनाक होला।